एक बार गाना वायरल होवे तो भैया किस्मत कहते हैं, 2 बार गाना वायरल होवे तो भी एकदम किस्मत कहते हैं भैया। वो लगातार गाना वायरल होवे तो भैया हो एकदम बाजीगर कहते हैं भैया। हो नील कमल के एकदम लगातार एकदम गाना आ रहल बा। इस बार भैया हो नील कमल एकदम गाना का बाप लाइले बाड़े भैया एकदम पंजाबी एकदम लुक में एकदम गाना लाइल बाड़े, जे की भैया ट्रैक्टर वाला स्टाइल में एकदम उड़ा रहल बाड़े, एकदम खूब एकदम स्टंट मार रहल बाड़े ट्रैक्टर से। भैया हो नील कमल का कुछ कहना वाला बात नहीं के पियक्कड़ वाला गाना, पियक्कड़ में मस्तीबाजी हो रहल बा। भैया हो एकदम बवाल हो रहल बा। प्रभु बिशनपुरी गनमा के लिखले बाड़े, कंपोज करे वाले शक्ति सोना, जे की भैया म्यूजिक वाले विनय भैया, सृष्टि भैया उत्तराखंडिया एकदम नचनिया बाड़ी, जे की भैया एकदम बवाल के ले बाड़े। भैया हो टी सीरीज हम भोजपुरी से गनमा आइल बा और देखबा तो भैया एकदम नया लुक बा, नया रिकॉर्ड बना रहल बाड़े एकदम। भैया हो एकदम खूब एकदम नील कमल भैया का कुछ कहने नहीं के, कमेंट करके जरूर बताइए भैया का ट्रेंडिंग में जाई गनमा के ना जाई। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।